का नाम हे आप मन के? मोहन सरन। कहाँ रहिथस? मोतिमपुर। तो वो बताए रहे टोनही, कहाँ देखे रहे, ओला बता ना। वो ये गाँव हे बम्हनी। हाँ। सेत गंगा बम्हनी। हव। हे नहीं? हव। वही कर देखे हम, बराती जात रहे हम। अच्छा। तो आम के झाड़ में हमन देखी गाड़ी, ट्रैक्टर गाड़ी चले आगू। हाँ। तो गाड़ी में जात रहे, बइला गाड़ी। हाँ। तो हमन ला देखी तहन सीधा खड़ा होय गाय नांगर ही। अरे। लात मार के अइसे देखे, सीधा खड़े रहा हे। हैं? गाय नांगर। अरे बाप रे। हाँ। कैसे रहिस यार? वो अद्धर में रहता है, पर जमीन ओकर पाँव में मारता है। अच्छा। हाँ। कामा बैठे रहिथे वो? अद्धर उठथे ओमन मंत्र द्वारा। कपड़ा अउ लत्ता? हाँ, सब ल अलग से लुका दे रहिथे। नाचथे ओमन, बहुत धूपथे। हैं? गाय नांगा। गाय नांगा? हाँ। अउ आदमी मन ला कहूँ देख डरिस त? वो देख डरिस त वो ठप हो, वो रेंग देथे भर, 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 भर। हैं? भर के उड़ जाथे ओमन। अउ वो का घुघुआ कैसे करके वो कोहा मारथे, कौन का बात हे यार? वो घुघुआ ना, हाँ। वो आगू ओला हे मनाए। का? दोष मनाए, घुघुआ नरियाए तेला। अच्छा। हाँ, अउ अब तो चिरई बराबर हो गए हे। हाँ। नहीं, वो पहली मारा कोहा त ओला, हाँ। पानी में हाथ में धर के फेंक दे के थे। हाँ, हाँ, हाँ। तहाँ ला आदमी दोष मनाए ना ओला। घुघुआ नरियाए ना, अउ घुघुआ देख के दोष करे वो। चलो, घुघुआ नरियाथे दोष पड़त हे कि भय माने। अउ अब तो जगह जगह नरिया, जगह जगह रूख में बैठे, जगह घर कुरिया में बैठे। तो टोनही भगाए के मंतर का हे, थोड़ा बता देना। अब ओला नहीं जानो मैं, वो टोनही भगाए के मंत्र वाला हे, ओकरो मंत्र। का मंत्र जानता ते, हुल बता देना। नहीं जानो भाई, उसे नहीं बता सकते। अउ रक्सा? हाँ, हे? रक्सा? रक्सा नहीं देखे हूँ मैं। चटिया मटिया? बरता है। कैसे बरथे वो? वो हा बहुत आदमी तंग करता है, कान नाक नाश कर देता है। अरे बाप रे। हाँ। हैं? कान नाक में ना दुर्दशा बिगाड़ देता है। अरे बाप। और भभाक ले बरता है। हैं? हाँ, तो बरता है एकदम, आगी का बरता है। ओहो। तोला कहाँ देखे यार? वो बताथे सियान मन। देखे नहीं हे। हाँ, हाँ। अउ चटिया मटिया? वो चटिया मटिया तोर धान ला निकाल दिही। हैं? ते पोसे रहिबे ना, तो हाँ। ओकर घर के धान ला तोर घर ढुला दिही। ऐसे का? ते पोसे हस। हाँ। हैं? अउ ओकर घर जात हे, हाँ। ओकर घर धान ला उड़ा, अतका कन धान कुढ़ो हे रात। हाँ। वो ते भेज देबे ओला। जा ओकर घर धान ला ला के दे, वो ला दिही, तब रात भर में ढुला दिही। ओला देखे हे? हाँ, उन नहीं देखे हो। वैसे कहते हो, एक घर गे रहे ना, हाँ। उसने बताए। का कहे? ओमन हा दू भाई रहे। हाँ। अउ एक दू दिन अतकी झन लइका रहे। हाँ। त महाराज कथे, "काय भैया, हमन बड़े बड़े बइगा गुने ले आने हन, तो हमर घर पटाव में घुंघरू बंधाए थे गोड़ में, अउ नाचथे छुमुक छुमुक," ऐसे कहा है। हाँ। तो वो मटिया हरे मैया। हाँ। अउ इकर घर, पड़ोसी घर धान, हमन हा कोठी ल छाबे रथन, हाँ। अउ एक बोरा निकाले न, सब ल ढुला देथे कहा है। अरे बाप रे। हाँ, सब धान ल ढुला देथे कहा है। हमन बाढ़ी खाथन कहा है। अउ तीन चार खंड धान हे हमर घर, देख। मटिया को चाल। अच्छा। अउ नी मानबे ना, हाँ। त मैला लान के तोर हड़िया में डाल दे। हैं? मैला मुतला लान के। वही हे? हाँ, मटिया। मटिया चटिया। बहुत खतरा हे भैया। हाँ, तो वो खतरा हे वो। हैं? अउ मानत हे तेन ओकर पूरा करे हे त तोल धन बढ़ा दिही। ऐसे हे? हाँ। दुनों डहार हे वो। दुनों डहार हे। अउ ये तोर परेतिन हे? परेतिन वो नाम परेतिन, वो अवघट मरे हे नहीं। हाँ। छेवरिहा में। हाँ। वही परेतिन बन जाथे। अच्छा। हे, अभी कतको ये मरत हे, गाड़ी मोटर फांसी करके जहर पी के, वो हाँ। परेत जोनी आता है। अच्छा। हाँ, वही परेत जोनी आता है। वो का करथे? वही तोला देखी भूत धर ली। गिंगियाबे, मसा कही तोला। गिंगियाबे, हूँ, ऐसे कही के। परेत जोनी होता है वो। फिर? का भाई, ओकर जोनी पूरे नहीं है। वो मार भी डारथे का आदमी ला? नहीं मारे, वो तंग करही तोला। वही तो मसक मुचका के। मारे नहीं सके। हाँ। कि मार देथे? मार घलो दी, रस देथे, रस दी तन तो चुहक दी। अरे बाप रे। ये बुता है उनका। अरे खतरा, खतरा यार। हाँ, तब तो भाई मरे है तो अवघट सोधे जवान में मरे है। अउ ते मोर तंगाबे, कोई के पहुँचा लेबे ता। मसक देबे, मार देबे, परेत जोनिया चपक देबे, भूत धर लेबे। सोधे काला कहिथे, सोधे? सोधे मन टोनही मन हरे। ओ, नहीं, टोनही सोधे मंत्र होथे अलग। नहीं, टोनही से ऊपर है का वो? हाँ। सोधे है? सोधे मंत्र नहीं, वो हाँ। मंत्र है, मंत्र द्वारा तोल सोध दी वो, तोल प्राण खा दी। हैं? प्राण खा दी तो, सोधे है। वो लहे नहीं, अलग अलग मंत्र है। अरे बाप रे। गुरुदेव। वो रहिथे गाँव मन में सब। हैं? ये सबो ल जानत हे। नहीं गा। नहीं, जानत नहीं हँव, लेकिन वो सोधे के बड़ा ये हे कि बता सकते हैं। हाँ। हैं? ये सबो ल जानत हे, तो मोला पूछता हे। नहीं, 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 नहीं। लेकिन मंत्र एको ठन नहीं बताए तैं। मंत्र नहीं बताए जाए। नहीं, नहीं, एक ठन कुछ बता दे। नहीं। जाति बिराती। मंत्र नहीं बताए जाए। नहीं, हनुमान चालीसा घलोक पढ़ देथे कई झन मन। अकेला में बताया जाता है। तो अकेला मोला बता ना आपसी। नहीं, नहीं बताया जाए। हाँ, सबसे बड़े हनुमान चालीसा। भूत प्रेत निकट नहीं आवा, महावीर जब नाम सुनावा। सबसे बड़े मंत्र उही हरे, हनुमान चालीसा पढ़ दे, सब भाग गए भूत प्रेत। ऐसे और का बताऊं? गजब यार, मजा आ गया। हैं? कुछ ऐसे एक आध दो लाइन सुना देते तो मजा आ जाते। चल ठीक हे।